प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह छत्तीसगढ़ पीएससी परीक्षा के कथित घोटाला के सीबीआई जांच करवाए के मांग करत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला चिट्ठी लिखे हें। सभी दस्तावेज के एक प्रति के साथ में चिट्ठी में डॉक्टर रमन सिंह के आरोप हे कि ए दारी छत्तीसगढ़ के पीएससी के परीक्षा में अध्यक्ष के परिवार समेत अधिकारी अउ दूसर सचिव के भी घर के लोगन मन के चयन 18 पद में प्रमुख रूप से डिप्टी कलेक्टर अउ डीएसपी के रूप में हो हे। 2021 के परीक्षा में अतेक बड़े मात्रा में घोटाला के सेती प्रदेश के युवा मन में निराशा के स्थिति देखे बर मिलत हे। डॉक्टर रमन सिंह के कहना हे कि प्रदेश में 1.5 से 2 लाख मध्यम वर्ग के, गरीब वर्ग के युवा साथी मन पीएससी के परीक्षा देथें। जब ओमन ला पता चलिस कि ये परीक्षा के परिणाम म केवल पीएससी के पदाधिकारी अउ राज्य सरकार के अधिकारी मन के बेटा-बेटी अउ रिश्तेदार मन के ही चयन होए हे, तो पूरा युवा वर्ग में निराशा के माहौल देखे बर मिलत हे। एखर सेती ए घटना के सीबीआई जांच करना बहुत जरूरी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।